जन मानू भी तह मजलिस में वठी बिहार जन इन्हें शर्त छते के महरियाण मसुक जन जेके दरिया समुंड ढोरा बा जेके भी आहिन अल्लाह जा खलकल पानी वारा चश्मा सब मसुक जन समुंड हुआ जंहिंजी जहाज भी भर हुआ कान था लही सघनि सुभान अल्लाह इन्हें शर्त छतो ते महरियाण मसुक जन थोड़ा थोड़ा नथिया कमीना कलमन मूसा मलक धनन इन्हू वध एहसान क्या सुभान अल्लाह भिटाई सरदार जो साइंसी सिज उभरन सवन जो जमा हुआ 84 चंड की भिटाई सरदार गणिया हन भिटाई वडो आलिम हर महीने में 70 रातियों चंड जी जमानी जो थी 7 खां 14 ताईं 7 रातियों वडे कमाल वारियूं चांड्रो के दियूं 12 महीनन जा चंड गणिया हन भिटाई सरदार साइंसी सिज उभरन 84 चंडन ये 84 चंड किए थे साल जा चंड गणी 7 12 84 चंडन दिलवा हिरी पिरन ही सब होंदा ही भाया ये 84 चंद्र हिक मनो उभरी बिहन सवे सिज उभरी बिहन पर महबूबन करीमन का सवा ये कायनात ऊंदा ही आ करया त करे न सघा सिकर हिक गुण जो दुख दर्द दूर थी विया जॾहिं धणी आयो धन जो करया त करे न सघा जिक्र हिक गुण जो दुख दर्द दूर थी विया जॾहिं धणी आयो धन जो कीअं थी विया महबूबन करीमन जे अचण सां रंजो अलम रहियो ई कोन ऐं ही जेको न मीलाद पाक कंदा आहियूं इन मीलाद पाक जी शुरूआत ई त अल्लाह जे ज़ात पाक कई आहे कीअं कई थई अल्लाह जॾहिं पंहिंजे हबीब जी आमद हिन धरतीअ हिन जहान हिन कायनात में न कई त रंजो अलम कंहिं वटि रहियो ई कोन पूरी कायनात में जंहिंखे भी औलाद थी महबूब जे आमन सां गॾु उनखे नरीना औलाद थी छो त अॻु जहालत ही महबूबन जे अचण खां अॻु पंहिंजूं न्याणियूं जेरियूं पूरे छॾींदा हुआ इहा जहालत ही त केरु मुंहिंजे को सानी कोन्हे को मुंहिंजी न्याणी इहो शादी करे जॾहिं करीम आया बुरो हो बंभोर आर्याणीअ उजारियो भिटाई भिजे हिन ज़ात पाक जे उजारियो बुरो हो बंभोर आर्याणीअ उजारियो छोरियूं छुरण सिखियूं पुनू कयाऊं पोर लाथो सारे लोक तां हारे धणीअ होर आयो जो अतोर जंहिं ॾुखियूं ॾिख बिहारियूं हीअं सिंगारे बिहारियूं अतोर जी माना है जंहिंजी तोर ई न आहे दुख दर्द दूर थी विया जॾहिं धणी आयो धन जो मोहम्मद खुदा ना है मगर खुदा खां जुदा ना है इहो ईमान आ गुलण जो जे आशिक सां माशूक जी रज़ाई न थे हा त खुदा जो कसम आ हीअ खुद खुदा ई न थे हा अलिफ जैदा शैदा समझो था नहीं सही सिराइकी भी अलिफ जैदा शैदा अलिफ माना अल्लाह जंहिंजो शैदो माना आशिक कुन तू भी पहले कुन फयकून सा ही जहान ठयल इन जहान खो अगे ही आशिक अचे थो इन मीम ते अलिफ जैदा शैदा हे कुन तू भी पहले इहो मीम आखिर इहो मीम अवले ई मीम दे खातिर फर्ची क्या अर्शी मीम पाक दा जलवा असले जगदी शफा सोना मन भांदा मी में ए कायनात सारी ते साईंदा फजले आमन सा फकत मदाही मीम दा है ओ करीम ए समझी मेरी गाल अटल है के तो फकत आमन सा मीम जो मदाहिया बे को भी अमाल कोने को मोहब्बत मुजी इन मीम सा है करीम सोना अल्लाह मुजी गाल या अटला आई बुधी छ काय फकीर चयो महबूब करीम तुझे शान जी का हद ही काने
आऊं हिकु खाकी इंसान आहियां छा तुंहिंजो शान बयान कयां छो जिथे हिन आम इंसान जी सोच खुटंदी आहे इन ज़ात पाक करीम सोहणे हबीब अल्लाह जे महबूब जो शान शुरू ई त उतम थींदो आहे